ஸ்ரீ குரு பியோ நமக சர்வம் நீ வணக்கம் ஸ்ரீ சிவ நவரத்ன ஸ்தவ பாராயணம் மற்றும் பாராயண பான்கள் பற்றி எந்த பதிவில் காண்போம் ஸ்ரீ சிவ நவரத்ன ஸ்தவம் ஸ்ரீ ஸ்காந்த மகாபுராணத்தில் சூத சம்ஹிதையில் உள்ளது இந்த ஸ்தோத்திரம் பிரகஸ்பதியால் இயற்றப்பட்டதாகும் விலை உயர்ந்த நவரத்தனங்களை போன்று ஒன்பது பாடல்களை கொண்டது இந்த ஸ்தோத்திரம் இது சிவபெருமானின் பெருமைகளையும் அவர்தம் பராக்கிரமங்களையும் பக்தர்களுக்கு அருளும் தன்மையையும் போற்றி அவரை நமஸ்காரம் செய்வதாக அமைந்துள்ளது இந்த சிவ நவரத்ன ஸ்தவத்தை தினமும் பக்தியுடன் படிப்பவருக்கு இறுதியில் சங்கரனின் அருளால் முக்தி கைவசம் ஆகும் வித்தையை விரும்புபவர் வித்தையை பெறுவார் திருமணத்தை விரும்புபவர் நல்ல இல்லறத்தை அடைவார் வைராக்கியத்தை விரும்புபவர் பிறவியை கடக்கும் வைராகியத்தை பெறுவார் தினமும் ஒருமித்த மனத்துடன் இந்த ஸ்தவத்தை படிப்பதால் அனைத்து துன்பங்களும் நீங்கும் என்பதே இதன் பாராயண பலனாகும் ஸ்ரீ சிவ நவரத்ன ஸ்தவஹ்ருவாச்ச நமோஹராய தேவாய மகாமாயா திருசூலினே तापसाय महेशाय तत्त्वज्ञानप्रदायिने नमो मौजाय शुद्धाय नमः कारुण्यमूर्तये नमो देवाधिदेवाय नमो वेदान्तदायिने नमः पराय रुद्राय सुपाराय नमो नमः विश्वमूर्ते महेशाय विश्वाधाराय ते नमः नमो भक्तभवच्छेदकारणायमलात्मने कालकालाय कालाय कालातीताय ते नमः जितेन्द्रियाय नित्याय जितक्रोधाय ते नमः नमः पाषण्डभङ्गाय नमः पापहराय ते नमः पर्वतराजेन्द्रकन्यकापतये नमः योगानन्दाय योगाय योगिनां पतये नमः प्राणायामपराणां तु प्राणरक्षाय ते नमः मूलाधारे प्रविष्टाय मूलदीपात्मने नमः नाभीकन्धे प्रविष्टाय नमो हृदेशवर्तिने सच्चिदानन्दपूर्णाय नमः साक्षात्परात्मने नमः शिवाद्भुतविक्रमायते नमः शिवायद्भुतविग्रहाय ते नमः शिवायखिलनायकाय ते नमः शिवाय मृतहेतवे नमः सुदवाच य इदं पठते नित्यं स्तोत्रं भक्त्या सुसंयुतः तस्य मुक्ति करस्थस्य शंकरा प्रिय कारणात विद्यार्थी लभते विद्या विवाहार्थी गृही भवेत वैराग्य कामो लभते वैराग्यं भवतारकम् तस्मा दिने दिने यू स्तोत्रं समाहिताः पठन्तु भवनाशार्थम् इदं बो भवनाशनम् इति श्रीस्कान्दे महापुराणे सुदसंहितायां शिवनवरत्नस्तवः